छत्तीसगढ़ में एक बार फिर से अश्लीलता गाना के बाबा, यही गाना ह बजत हे। लेकिन बात ये है कि जो गाना ह बने हे हमर छत्तीसगढ़ मा, ओकर ले पहली मैं आप मन के डाउट ला क्लियर करना चाहूँ, काबर कि कोई भी सिंगर ह गाना ला बनाए से पहली 10 बार सोचथे कि पब्लिक ह का सोचही, घर के मन का सोचही। वीडियो में आगे बढ़े से पहली संगवारी हो, मैं ह सर्व समाज के हर नर नारी के सम्मान करता हूँ यहाँ पे मैं ह। लेकिन ये गाना के जो शब्द के बोल हे संगवारी हो, मोला बोले में भी थोड़ा अटपटा लगत हे, लेकिन आप मन एला हमर छत्तीसगढ़ के आम भाषा है, तेला तो जानत हो। रोजमर्रा के जीवन में एला आप मन हमेशा अपन दोस्त यार ला जरूर बोलथव। लेकिन सवाल ये है कि एक सिंगर हा, वही सिंगर हा आदरणीय बलिदानी राजा गुरु बालक दास जी के फिल्म यही प्रभात टाकीज में लगे रहिस हे 19 सितंबर के, तेला जानत हो। सरकार भी ह टैक्स फ्री करिस ताकि जनता जनार्दन मन देखय अउ अपन समाज इतिहास के बारे में जानय। लेकिन हमर छत्तीसगढ़ के जनता मन के कहना है गाना म अश्लीलता परोसे जात हे। बात तो सही है लगभग, लेकिन ये गाना ह सत्य घटना पे आधारित है। बात तो सही है। जब कोई भी लड़की ह लड़का ला धोखा देथे, आम भाषा में आप मन प्यार करथव, मया करथव, खूब मया करथव, यहाँ तक कि आप मन के पहला प्यार सो ऐसे उम्मीद करथव कि यही मोर जीवन है, यही मोर जान है और यही मोर जीवन के आधार है। लेकिन आप मन के बीच में का होथे, वही चालबाज लड़की ह एक झन नहीं, दू झन नहीं, तीन झन नहीं, बात कहे के हे, लेकिन असना आम बात कई झन मन करत भी होही, काबर कि यह रियल घटना है। हर एक गांव गली मोहल्ला के कहानी है, कोई ना कोई प्यार के चक्कर में पड़थे, लेकिन ओला बढ़ावा कौन देथे? ये जो कलाकार जेमन गाथे या जो जनता है जेमन ऐसना गाना ला सुनथे। लेकिन बात यहाँ पे तब आथे जब वह सर्व समाज के बात होथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे सिंगर है जेमन फेमस होना चाहत हे, वायरल होना चाहत हे, व्यू पाना चाहत हे, लाइक पाना चाहत हे, पैसा कमाना चाहत हे, लेकिन अपन समाज ला सुधारना नहीं चाहत हे। वही सिंगर शशिकला, जेहा आदरणीय बलिदानी राजा गुरु बालक दास जी के गाना गा हे, पंथी गीत गा हे। सुनो सुनो सियानी हमर जुबानी। बात तो सही है। बालक दास एक वीर बलिदानी जी। वही सिंगर शशिकला हा बलिदानी राजा गुरु बालक दास जी के फिल्म जब देख के गिस, त का सीखिस, मोला ये कमेंट करके जरूर बतावा। गाना के जो लिरिक्स है, ओला वर्णन न करते हुए, जेला हमन का सोचथन, हमर छत्तीसगढ़ म असना अश्लीलता गाना बनत हे। गाना के हर लिरिक्स म कोई ना कोई शब्द मायने छुपे रहिथे, जेला हमन ला सोचना है, समझना है अउ चलना है। अउ एला हमन ला पब्लिक प्लेस म प्ले करे से पहली 10 बार हमन खुद ला सुनना है अउ ओकर ले पहली अपन घर के ला खुद सुनाना है। लेकिन सवाल ये है मोर आप मन से कि जब असना गाना ह समाज में फैलथे, पूरा जातिवाद के रूप ले लेथे, जहाँ पे एक सिंगर ह आम भाषा म एक मछली ह पूरा गंदा कर देथे तालाब ला, एक मच्छर ह एक इंसान ला नहीं, 100 इंसान ला हिजड़ा बना सकत हे। उसने ठीक छत्तीसगढ़ म अगर संस्कृति के बोली भाषा के आप मन अपमान करहू, तो एक गाना ह, जेला आप मन सत्य घटना पे आधारित ये गाना ला बतात हव, लेकिन आप मन एमा दो वर्ड जेला आप मन बोले, ये हर आप मन ला कंट्रोवर्सी में डाल दिस अउ आप मन के गाना के पूरा धनिया बो दिस। जो एक अच्छा खासा गाना ह मैसेज देत रहिस हे समाज ला कि जहाँ पे लड़का मन धोखा खाए रहिथे, जहाँ पे लड़की मन चालबाज रहिथे, जेमन एक नहीं, दू नहीं, तीन नहीं, चार नहीं, पाँच नहीं, पता नहीं कै झन ला चलाथे, जेमन असना आप मन के दोस्त यार मन के साथ खिलवाड़ करथे, आप मन के दोस्त यार के जो प्यार है ओकर साथ मजाक करथे, आप मन के प्यार के मजाक होथे, जेला आप मन सच्चे दिल से मया करथव, प्यार करथव, अउ असना आप मन ला जब गाना म सुनाई देथे, तो कहीं ना कहीं ये जो धोखा खाए वाला सिस्टम है, पूरा भारत देश भर म लागू होथे, जे मन मया प्यार करथे। लेकिन बात यहाँ पे ये है कि असना गाना ला सोशल मीडिया म डाले से पहली कलाकार मन ला सोचना चाहिए, जो डायरेक्टर प्रोड्यूसर है एकर, एमन ला सोचना चाहिए। और बहुत बड़े विडंबना है हमर छत्तीसगढ़ के जो सरकार है, जो कल्चर डिपार्टमेंट है, ओकर आँखी ह नी दिखय का? का असना गाना मन ला परमिशन दे देथे कि स्टूडियो वाला मन के पास लाइसेंस हे त कुछ भी गाना आप मन बनाओ? ऐसे हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा स्टूडियो हे जहाँ पे धार्मिक गाना बनथे, सुआ पंथी गाना बनथे, ददरिया गाना बनथे, भरथरी गाना बनथे। आप मन कई सिंगर मन ला देखे होहू, जे मन के रिकॉर्ड ला निकाल के देख सकत हव, जब बात संस्कृति और इतिहास समाज के होथे। लेकिन हमन ला यहाँ पे सचेत रहना है और आगे बढ़ना है। हमन के छत्तीसगढ़ ला 25 साल हो गए हे संगवारी हो, जेमा हमर के छत्तीसगढ़ सरकार ह ए 25 साल में काय काय करे हे, आप मन ला पता है। 1 नवंबर 2000 के यहाँ पे एमपी ले छत्तीसगढ़ मा आइस, ओकर बाद तो आप मन जानत हव, एमपी ले अलग होके छत्तीसगढ़ बनिस। ओकर बाद यहाँ पे सन 2003 में जो अजीत जोगी भूतपूर्व मुख्यमंत्री रहिस हे, तेमन ला तो भैया राजनीति जो हमर छत्तीसगढ़ के चलथे, ओमन ला तो पहली समझे म टाइम लग गे कि जनता जनार्दन मन के आखिर दुख तकलीफ ला कैसे हमन ला सॉल्व करना है। लेकिन कभू सोच के देखे हव, आप मन के जो रोजमर्रा जीवन है, ओकर समस्या के हल जो पंच सरपंच मन के पास है, ओमन कभू करथे? कभू नहीं करे। लेकिन हमन एकर एपिसोड बनाने वाला हन संगवारी हो। छत्तीसगढ़ ला 25 साल हो गए हे और हमर छत्तीसगढ़ में का बदलाव हो हे, हर एक साल के रिपोर्ट मैं निकालहूँ, रिसर्च करहूँ और जहाँ पे आप मन ला मैं बताहूँ, 2001, 2002, 2003, 2004, 2005, 5 साल तक आप मन के सरकार हा का का या छत्तीसगढ़ में करे हे और आप मन ला का का योजना के तहत लाभ मिले हे, वो सारा बायोडाटा ला हमन निकालबो और आप मन ला बताबो ये पूरा 25 साल के इतिहास। तो आप मन से मोर निवेदन है, यूट्यूब के पॉलिसी के आप मन फायदा उठावा। यूट्यूब हा कथे, अगर आप मन ला कोई भी गाना हा एडल्ट लगत हे, भ्रम फैलात हे, आप मन ऐसे कंटेंट ला रिपोर्ट मार सकत हव और आप मन ला ईमेल करना है। एक दो आदमी से नहीं होए भाई, मैं पहली ले बता देत हूँ, आप मन ला कम से कम 500 आदमी ईमेल करे बर लगही यूट्यूब ला, तब जाके वो यूट्यूब हा एक्शन लिही ओसना कंटेंट बर, तब जाके आप मन के ईमेल के सुनवाई होही और यूट्यूब हा तुरंत तड़फड़ डिलीट कर दिही। तो आप मन एक्शन लेवा। अगर सच में आप मन असना गाना ला सुनना पसंद नहीं करव, अगर सच में आप मन समाज, संस्कृति, इतिहास के बारे में समझथव, तो आप मन के हक बनथे कि असना गाना ला ईमेल करके आप मन रिपोर्ट मारव, तड़फड़ डिलीट होही और असना सिंगर मन दोबारा बनाए से पहली 10 बार सोचही। लेकिन जे मन प्यार मोहब्बत नहीं करे हे, ओमन ला तो बिल्कुल समझ नहीं आए कि आखिर प्यार का होथे। जे मन धोखा खा रहिथे, ओकर लिए एल्बम के गाना ला बनाए गे हे। मोर हिसाब से, मोर राय यही बोलथे, जेला एक सत्य घटना पे आधारित ये गाना ला हमन देखत हन। लेकिन जो शब्द दो हे, महू ला बहुत हर्ट होइस हे जब मैं ये गाना ला सुनेव। अरे बाप रे, हमर छत्तीसगढ़ के रियल घटना ला तो देखाइस, लेकिन का होइस, दो शब्द हा व्यू पाए के चक्कर मा, लाइक पाए के चक्कर मा, यूट्यूब मा पैसा कमाए के चक्कर मा, फेम कमाए के चक्कर मा, वो दो शब्द हा कंट्रोवर्सी मा लाके घुसेड़ दिस और सबसे बड़े इम्पैक्ट पड़िस हमर समाज में, जहाँ पे एक सिंगर के गलती से जातिवाद यहाँ पे शुरू हो जाथे। तो यहाँ पे छत्तीसगढ़ के जितना भी सिंगर है, ओमन से हाथ जोड़ के निवेदन है, लिरिक्स के आप मन ध्यान रखव। सरस्वती माता आप मन के मुंह में बसथे, ओकर आप मन सम्मान करव, ना कि आप मन हमर समाज, संस्कृति, इतिहास ला डोलाए के कोशिश करव। आप मन छत्तीसगढ़ में रहिथव, अरे भाई, छत्तीसगढ़ के सरकार ह जब कोई गलत कदम उठाथे, ओकर खिलाफ आप मन ला आवाज उठाए में शरम आथे का? मोला कमेंट करके बताओ। हमर छत्तीसगढ़ में बिजली बिल बाढ़त हे, घरों घर में शिक्षा के कमी है, आप मन के भी घर में शिक्षा के कमी है, बिजली बिल आप मन के भी घर में आथे, ओकर खिलाफ आवाज उठाए में शरम आथे का? मोला कमेंट करके बताओ। बात यहाँ पे हमर छत्तीसगढ़ राज्य के है, बात हमर छत्तीसगढ़ संस्कृति के है, समाज के है, इतिहास के है। और कोई भी हमर सर्व समाज ला कोई भी यहाँ पे तोड़ मरोड़ के पेश करे के कोशिश करही, तो बर्दाश्त कभू नहीं होए। अगर मैं ह वीडियो में कहीं पे कुछ गलती करे होहूँ या कुछ ज़्यादा बोल डारे होहूँ, तो मोला अपन छोटे भाई समझ के माफ़ करहू। लेकिन बात जब संस्कृति और समाज इतिहास के आथे, तो तड़फड़ ह चुप कभू नहीं रहे, ना तड़फड़ के जनता ह चुप रहे। तो मोर हाथ जोड़ के निवेदन है, छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार है, आप मन जो सत्य घटना पे आधारित काल्पनिक ये जो गाना बनाथव, ओकर शब्द के चयन, जो लिरिक्स है, बहुत मायने रखथे। आप मन कैसे तरीका से पेश करत हव। तो ये रहिस हे संगवारी हो आज के वीडियो, जहाँ पे मैं आप मन ला बताएंव आदरणीय बलिदानी राजा गुरु बालक दास जी के जो पिक्चर ला देख के गिस, वही सिंगर ह, जे समाज के आदमी है, जे ह अपने समाज ला बदनाम करे के कोशिश करिस असना गाना ला बनाए के बाद। लेकिन मैं यहाँ पे सम्मान करत हूँ पूरा सतनामी समाज के, ओमन काबर कि अपन सिद्धांत म चलना पसंद करथे, और जे मन असना गाना ला सपोर्ट करत होही, तो भाई हो, आप मन सुधर जावा। जहाँ पे मैं आप मन ला बताएंव कि कैसे गाना हा सत्य घटना ला आधारित पे पेश तो करिस, लेकिन वहाँ पे दो शब्द हा पूरा कंट्रोवर्सी में ला दिस, समाज ला बदनाम करे के भी यहाँ पे कोशिश करिस। अउ मोला लगथे कि जब तक ये गाना हा डिलीट नहीं होही, तब तक भाई पूरा समाज ला फिर से वही जो हमर सर्व समाज के इंसान मन हे, वही नज़र से देखही। तो हाथ जोड़ के निवेदन हे, अगर आप मन ला ये गाना से हर्ट होत होही, तो आप मन बिल्कुल डिलीट कर देवा। मन लागत हे तो करो, बाकी जनता जनार्दन के ऊपर मैं छोड़त हूँ। आप मन के काय राय हे कि हमर छत्तीसगढ़ में असना सिंगर मन ला आप मन मौका दुहू? बहुत सारा हमर छत्तीसगढ़ में गाना भी बनथे, जेला आप मन सुने हव, सुआ, ददरिया, पंथी, भरथरी, जेला आप मन नहीं सुनव आज के डेट में, जे हा आप मन के छत्तीसगढ़ के संस्कृति अउ समाज इतिहास ला दिखाथे।